हा हवा बि घुले पई ऐं यादूं बि ताज़ियूं थियनि पयूं ऐं को यादि बि अची रहियो आहे। ऐं मां हिन वक़्तु आशिक़नि जे इमाम अलामा आया काज़ी ऐं एल्सा काज़ीअ जे जाड़ियुनि क़बरुनि जे विच में वेठो आहियां, जिते प्यार मोहबत जो महूरत ऐं गॾु रहण जा वाइदा ऐं वचन कया वेंदा हुआ। अॼां सिंध जे सभिनी नौजवाननि खां जेके हितां पढ़ी विया आहिनि, उन्हनि खां पुछणु थो चाहियां त तव्हां पंहिंजे मोहबतुनि ऐं पंहिंजनि प्यारनि दोस्तनि खां आख़िरी ॾींहंनि में कीअं मोकिलायो हुयो। इहो ज़रूरु हिन पोस्ट जे कमेंट्स में लिखंदा। हिकिड़ो नौजवान जेको जॾहिं हितां मोकिलाए रहियो हुयो ऐं वञी रहियो हुयो त उहो जाम शोरे खे मयारूं ॾींदे हीअं चई रहियो हुयो त रफ़ाक़तुनि जा ॾींहं गुज़रंदा वञनि था, छॾे साथ साथी उॾाणा वञनि था। इहे मस्तु तुंहिंजूं निगाहूं ओ साईं, वरी ज़ुल्फ़ तुंहिंजा छुहण कोन थींदा। सवेरे सवेरे ही महताबी चेहरा, वरी से असां खां ॾिसण कोन थींदा। वञूं था हसीनो ही शामूं छॾे अॼु, जामशोरी जी शाम हसीन शाम। वञूं था हसीनो ही शामूं छॾे अॼु, शराबी उकाबी निगाहूं छॾे अॼु। छॾियूं था वञूं अॼु ही हुस्न जो हिंदोरो, इहो जाम शोरो, इहो जाम शोरो।